सीताराम गौंटनिन। बीच में खाही भाई। और छेरी और कुकरी दिन भर खावे, दिन भर खा गई। ले, ले चल दीदी, वो गौंटनिन ला हाना पूछ। ले, का पूछत रहे ते, पूछ अब। हाँ, पूछो काकी। पूछ, हाना पूछ, हाना, हाना। हाँ, का पूछत रहे? नहीं, ले बता न दीदी, बता, बता, बता। मैं कहाँ जाही हो, नहीं जाए। ले बता न दीदी, वो छेरी वाला कहात रहे तेला, छेरी वाला कहात रहे तेला। बता दे वो काकी। तो मैं तो जोड़े के जोड़ो ना। ले बता न, कैसे पूछे तेला, बता एक घाव। मैं सुने नहीं हूँ। सुकल छेरी, रुपया गाय, 5 रुपया में भैंस बेचा, सफो के मोल ला बता दे हूँ। सूखा छेरी? सूखा। सूखा छेरी? हाँ, सूखा माने 4 आना। 4 आना। अच्छा, सूखा मतलब 4 आना। हाँ। हाँ। और 1 रुपया गाय और 5 रुपया भैंस। सफो गोठियाथे वो। सूखा छेरी। हाँ, और रुपया गाय। रुपया गाय। 5 रुपया में भैंस बेचाए। 5 रुपया में भैंस बेचाए। हाँ। का हरे तेला बताना है? और ओला जोड़ना है, 20 रुपया के 20 रुपया बनाओ कहाथे। अच्छा, 20 रुपया होना चाहिए सबो मिला के। हाँ, हाँ, 20 ठन चीज होना चाहिए। अच्छा, सूखा छेरी। हाँ, हाँ। सूखा मने 4 आना। हाँ, हाँ, हाँ। अउ कैसे कहे वो? रुपया गाय। रुपया गाय। 5 रुपया में भैंस बेचाए। 5 रुपया में भैंस बेचाए। वो 1 रुपया के होगे। हाँ, गाय और वो 5 रुपया के। 6 रुपया इसने होगे। हाँ। अब वो छेरी ल हिसाबना है। हाँ। सबो मिला के 20 रुपया होना चाहिए। हाँ। एक कोरी। हाँ, वो जुड़ गए, वो दे। हैं? जुड़ गए। जुड़ गए? हाँ, जुड़ गए थे, हाँ। ऐसे? मतलब एक कोरी। हाँ, एक कोरी पैसा है, एक कोरी जानवर। अच्छा, बढ़िया। तो समझ में आइस जी तोला? हाँ। हमर संगवारी मन ला पूछ। ले संगवारी हो, तुमन बताहू कैसे होइस तेला। तुमन जोड़न, तुमन जोड़न, तुमन जोड़ घटाव करो का। हमर ले दुनिया ही हम ते अड़ानी हन। सूखा छेरी, रुपया गाय, 5 रुपया है। भैंस बेचाए। है नहीं, सबो मिला के एक कोरी होना चाहिए कहाथस, पैसा। एक कोरी जानवर होना चाहिए। अच्छा, एक कोरी। जानवर होना चाहिए कहा। अच्छा, एक कोरी जानवर होना चाहिए, सबो मिला के। एक कोरी जानवर और 20 रुपया पैसा। पैसा। अच्छा। एक कोरी पैसा। 1 रुपया सबो पड़े। 1 रुपया सबो पड़े। मतलब एक कोरी जानवर होना चाहिए हाँ, और एक कोरी पैसा होना चाहिए। बरोबर। पैसा एक कोरी होत है सबो। तो जानवर घलो एक कोरी होना चाहिए। अच्छा, बढ़िया दादा, ओकरा पुराना जमाना। कतिक कतिक 1-1 रुपया के बनाइस होही ना काकी? नहीं। हाँ। बता दे। 5 रुपया में भैंस बेचाए कहाथे त, 5 रुपया के भैंस एक ठन। हाँ। 1 रुपया गाय। 1 रुपया गाय। हाँ। अउ बाकी के ठन बात, बाकी सबके छेरी। छेरी। 1 रुपया के, 14 रुपया के। हाँ। हैं? हाँ।